आज तो पहले आ रही है। बैठो, बस अभी आई, 5 मिनट हुए। एक गिलास पानी ला दे, जाओ। थोड़ा गरम कर ल्याइयो पानी। ड्रेस चेंज कर लेते पहले। अरे, थोड़ी सी एंट्री करनी है। आप करो आराम, मैं थोड़ा काम कर लेती हूँ, ड्रेस व्रेस चेंज करके। अरे सुना है के? हाँ जी। गेट पे देखिए कौन है? देख के आ रही हूँ। अरे मौसी जी, नमस्ते मौसी, कैसे हो? नमस्ते बेटी, ठीक सै बेटा। और तुम ठीक सो? हाँ, हम बिल्कुल ठीक हैं। ड्यूटी पर जा रहे होगे? हाँ, अरे आपने तो खुश कर दिया, आपने बताया नहीं, लेकिन कॉल कर देते, लेने आ जाते। मैं सोची चली जाएंगी, के लेना ना, बालक ड्यूटी पर जाएंगे, फिर तेरी माँ पहुंच जाएंगी, क्यों बालक दुखी। मौसी आ गई। ठीक है। बैठ जाओ मौसी, यहाँ बैठ जाओ। और ड्यूटी पर तै आए होगे एकदम? हाँ, ड्यूटी पर तै आए थे मौसी। अच्छा। बस आके लेट आया था। हाँ, मैं वारी आई थी बेटा, मखा तड़कै तै बालक पाऊँ नहीं थी। सांझ को फिर आऊंगी दो। बना ले कुछ, चाय पानी बना ले। बैठ गई। बैठ जाण दे भाई, बना ले, के चाय पानी ने बाहर दो से। बना के ला रही हूँ, बैठो आप। बैठो। और मौसी? ठीक ठाक बेटा। राजी सब? हाँ, सब राजी। तुम ठीक ठाक होगे? हाँ, मेरे भाई अरे? सब ठीक ठाक सैं बेटा। ठीक। हाँ। और ड्यूटी पे ठीक चल रही होगी? ड्यूटी ठीक चल रही है। ठीक सै बेटा, जाए जाओ। हाँ। भाई स्कूल में जा रहा होगा? भाई तो स्कूल में जा रहा है। अच्छा। फिर स्कूल में तो ट्यूशन पे चला जा सीधा उड़े तै। ठीक है। वो 5 बजे सी आओगा। हाँ, बालकां का तो यो ही काम सै भाई, पढ़ाई का सारा दिन। हाँ। ठीक सै। और राम जी तक जो तो डबो दिए होंगे राम जी तो भाई के न बस रुकता ही कोन्या, एक बै न्यू हो सै, अक ले मखा लाग गया घाम काढण, जो मां पानी भरया था, वो काढ्या, हाथ कुत मारया, फिर बूंद होगी थी। और ये फिर घाम काढ रहे सै भाई, देखो को दाने देगा इबके ना बना दे। ना, एक गति है कोन्या। हाँ, बिराना माटी पीले हो गए होंगे कति, क्यों तो? और पीले होए खड़े सैं भाई कति। घणा पानी भर गया था ना। सुनो जी, एक बार आना, कुछ काम था थोड़ा सा। खा लो मौसी, खाने के लिए ही है, मैं चेंज कराती हूँ। और बेटी, ठीक काम कर लूँ थोड़ा सा। ड्यूटी पर तो आई होगी तो। हाँ, बस थोड़े बर्तन हैं, उन्हें साफ करके फिर बात करूँगा आपके साथ बैठ के। अच्छा, न्यू वारी आई थी बेटी मैं, हाँ। मखा ड्यूटी पर जाए पाऊंगे दोनों जने। कोई नहीं, बैठो मौसी, चाय हाँ। और मखा जब जाएंगे, जब आ लेंगे। वारी सी न्यू चाली थी। तो मौसी, इसमें ना गर्म पानी रखा है, रात को पी लेना। अच्छा बेटा। अच्छा, कुछ और तो चाय वाय बना दूं क्या? ना बेटा, चाय ना पिया करूं मोडा। और? ना, खा ली रोटी। अच्छा। अभी मैं अपना सोऊंगी मैं तो बेटी। ठीक है, 10 बज गए मौसी, सो जाओ अब, और क्या करोगे? अब मैं भी सो जाओ बेटा, लेट जाओ तुम भी, जल्दी उठो सुबह। हाँ। हाँ, सो जाओ। ठीक है तो मौसी, जा रही हूँ, अच्छा, सो जाती हूँ। सो जाओ। लाइट ऑफ कर देती हूँ अब। हाँ, कर दे बेटा। वे सुणे, खड़ी हो ले ने। हाँ जी, कितना टाइम हो गया? टाइम 5:30 बज गए, खड़ी हो ले। उठ, बस। और वो मौसी को चाय पानी बना के दे दिए, ठीक है? और मेरा पानी गरम कर दिए। ठीक है, बस कर लो। राड लगा दिए। ठीक है जी। अरे राड लगा दे, बटन भी ऑन कर दिए। ठीक है जी, मैं ऑन कर दूँगी। तू रोज भूल जाए। चलो, खाना तो बन गया, तैयार हो गया। और मौसी की रोटी बना के मैंने रख दी है। और मौसी को पूछती हूँ क्या लेंगी। उठ जाओ ना जी, अब तक सो रहे हो। पानी गर्म हो गया, नहा लो, मैं भी तैयार हो लेती हूँ तब तक। खाना वाना बन गया, मौसी को भी बोल लो उठ के, थोड़ी देर बात कर लो और फिर चलेंगे, ऑफिस जाना आपको भी। चल ठीक है। अरे मेरे कपड़े दे दे। बस अभी दिए जी, 5 मिनट रुको। जल्दी लिया। तौलिया भी लिए हैं। चलिए आओ मैं। अभी आए जी। जब बेल्ट दे दिए। आई जी। और ये। खाना बना लिया? लंच बॉक्स कर दिया पैक? और ये आपका लंच। और जैकेट पहन लो। जैकेट दे दे। इसको धूप में सुखा दिए बाहर। ठीक है जी। गीटे और दे दिए मेरे। दे रही हूँ जी, 1 मिनट। पालिश मार रखी? नहीं लगा रखी। जल्दी लिया ना। हाय, काल की देखण लाग रही सूं। इस बहू की तो आँख पाटी रह सै, तड़के तै शाम ताईं सारा तो काम हो गया सै। अर ड्यूटी पर जाणा इसने। अर यो एक काम का हाथ नी लामता सूरज। जिब की देखण लाग रही सूं मैं। इसने न्यू नी अक बालक का माड़ा मोटा काम में हाथ बटवा दे, तो या भी इतनी दुखी ना होवे। फेर ये छो में छो हो ज्या। बता, कुछ नहीं करता। बालक कुछ ना कहवे, तो के आप सोच के न्यू एक आधा काम नहीं कर ले, हैं? बावले ने, ले समझाऊंगी आज, देखां, मान गया तो। सै तो थोड़े से खड़ूस दिमाग का, पर ले समझाए तो मेरी तो मानेगा, आप ना सोचता तो क्या मैं। अच्छा मौसी, चालूं मैं। चल ले बेटा, ड्यूटी पर। हाँ, ड्यूटी पर जाऊँ। अच्छा, बैठ बेटा एक बार, तेरे तै दो बात करनी है। वार हो मौसी। हाँ, बस बेटा, वार मन्ने भी बेरा सै, वार हो सै तन्ने। न्यू कहूँ थी बेटा, मन्ने 3 दिन हो गया आई ने देखती ने। अर बेटा, वा सारा दिन काम लागी रहती, तेरी गैल ते ड्यूटी पर जा सै बेटा। फिर मौसी, क्या हो गया? ना बेटा, अर गैल वा आवे सै तेरी, थोड़ी सी बात समझाऊं बेटे मैं तने। अर बेटे, दुखी तो वा भी हो ली सै काम में। के होया वा बेटा, बोलती कोन्या तै। एक आधे काम की तू भी न्यू सोच लिया कर बेटा, या भी दुखी हो रही सै, सारा दिन न्यू कर कर आवे, सारा दिन फिर आड़ै भी वार्ता ही लागी रहवे। तो एक आधा बेटा काम तू भी बंटवा दिया कर। अच्छा, घर में दोनों रल मिल के करोगे, दोनों कमाओ सो, तो बेटा दोनों रल मिल के अपना घर का भी काम करया करो, हैं? सुथरी ढाल रहोगे फिर, सुख शांति रहेगी थारे घर में। ठीक है ना बेटा? ठीक कहो मौसी। हाँ, तो बेटा एक मन्ने इस बात पे ध्यान ना दिया। देख, काम ते या सारा है, ड्यूटी पे भी जा, फिर आगे भी काम करे। चलो मौसी, मैं ठीक है, ध्यान रखूंगा इस बात का। हाँ, ध्यान रखिए बेटा, एक आधा काम करवा दे तो या भी दुखी ना होवे, ठीक है? और भाई, छुट्टी आले दिन या छोरे का भी काम करवाओ सै, स्कूल का भी, और भी काम बध ज्या, तेरे लत्ते चावलां के भी बध ज्या सै, प्रेस भी करे सै थारा का, आधी रात ताईं लागी रह सै काम का, ठीक है? हाँ, एक आधा फिर आप रुकोगे कि जाओगे मौसी? ना बेटा, बस मैं तो आज जाऊंगी, 3 दिन हो गए। अच्छा, बस। चलो ठीक है मौसी, मैं ध्यान रखूंगा, ठीक है, इस बात का। मैंने इस बात पे ध्यान ना दिया था। हाँ, ध्यान आगे अभी दुखी हो जाती होगी। हाँ। ये ड्यूटी भी कर का आवे, फिर घर का काम करे, दुखी तो होए जाए मौसी। और देखूं सूं बेटा, ठीक है। मतलब कि इसमें दुखी तो होए ले सै एक बालक इतने काम में। चलो ठीक है मौसी, हैं? हाँ, चलो, मैं भी चालूं बेटा, चलो। हेलो फ्रेंड्स, कैसे हैं आप सब? I hope कि आप ठीक होंगे और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को ऑन कीजिए ताकि आने वाली नई नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे। और आपको हमारी वीडियो कैसी लगी, ये हमें कमेंट करके ज़रूर बताएं। चैनल को लाइक कीजिए, हमारी वीडियोज़ को। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय।